अस्सलाम वालेकुम माय यूट्यूब फैमिली। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह के फजल व करम और शुक्र के साथ मैं बिल्कुल ठीक ठाक हूँ और उम्मीद करती हूँ कि आप सब बहनें भी बिल्कुल ठीक ठाक होंगी। जी, तो सभी रमज़ान की तैयारियों में मसरूफ़ हैं। सभी का यही है कि रमज़ान आ रहा है, कुछ चीज़ें बना के फ्रीज़ कर ली जाएँ, कुछ आइटम्स को हम कटिंग करके रख फ्रीज़ कर लें, कुछ को बेकिंग करके फ्रीज़ कर लें, कुछ को हम कुकिंग करके फ्रीज़ कर लें। तो सभी के आप इस वक़्त देख रहे होंगे यूट्यूब पे सभी आपको ना मुख्तलिफ़ टिप्स दे रही हैं। तो मैंने भी बहुत सोचा इस बारे में कि आप सब सिस्टर से मैं क्या बात शेयर करूं। तो खाने पकाने की तरफ तो मैं फ़िलहाल बिल्कुल भी नहीं है, क्योंकि मैंने रेगुलर ताज़ा ही बनाना है और जो हो सका मुझसे वही वही करना है। तो मैंने सोचा कि आप सब बहनों से ना मैं नमाज की मुतल्लिक़ा बात करती हूँ, क्योंकि नमाज बहुत ज़रूरी है हमारे लिए, हमारी दुनिया के लिए, हमारे बच्चों के लिए, हमारी ज़ात के लिए, हमारे अपनों के लिए। क्योंकि नमाज ही वो वह ज़रिया है कि जिससे हम अल्लाह ताला से डायरेक्टली कॉन्टेक्ट कर सकते हैं। मगर हम दुनियादारी में और दुनिया के कामों में इस कदर मसरूफ़ हैं कि हम अल्लाह की दी हुई नेमतों में या उसकी रहमतों को नज़रअंदाज कर देते हैं और दुनिया की दौड़ में ना ऐसे रेस में लगे हुए हैं कि हम उससे बेहतर हो जाएं, उससे बेहतर हो जाएं। और सब लोग जो रमज़ान की तैयारियों में मसरूफ़ हैं, तो मैंने सोचा कि मैं खाने पकाने की बजाय या कोई और टिप ट्रिक देने की बजाय आपसे यही बात करूं कि अगर रमज़ान जैसे आ रहा है, को सबको अपनी अपनी तैयारी का है, तो हम रमज़ान में खाने पीने के अलावा बाकी दिन भी हमें ऐसे ही रहना चाहिए। लाज़मी नहीं है कि रमज़ान तो रमज़ान के दिनों में ही हम करें। लेकिन कहते हैं किसी चीज़ की आदत डालनी हो तो 30-40 दिन लगातार वो काम करें, तो वो हमें बाकायदगी से हम करने के आदी हो जाते हैं। तो इसलिए सोचा क्यों ना हम इस रमज़ान में बाकायदगी से नमाज के आदी क्यों ना हो जाएँ। तो सोचे हम अगर रोज़मर्रा ज़िंदगी में रेस में जो लगे हुए हैं, तो अगर हम जो सवाल हमसे पहले किया जाएगा, सबसे पहले एज़ अ मुसलमान होने की हैसियत से हमसे सबसे पहले तो नमाज के मुतल्लिक़ ही सवाल किया जाएगा। तो हमारे घरों में बहुत सी ऐसी बुक्स होती हैं, नावल होते हैं, स्टोरी बुक्स होती हैं, दीगर किताबें भी मौजूद होती हैं, टोटकों की, दूसरी हिकमत की। लेकिन हमने देखे कि एज़ अ मुसलमान होने की हैसियत से हमारे घरों में सहाबा कराम की सीरत पे, उनकी शख्सियत पे या अहादीस के मुतल्लिक़ तफ़सीर की कोई भी किताबें मौजूद नहीं हैं। ना तो हमारे सिलेबस में मौजूद है, ना ही हमारे घरों में मौजूद है, ना ही हमारे तलीमी निज़ाम में मौजूद है कि हम इस्लाम के मुतल्लिक़ा बारीक बीनी से इनका मुतालिया कर सकें या उस पे हम गौर व फ़िक्र कर सकें। और ज़ाहिर बात है हम भी दुनिया की ऐसी ही रेस में मौजूद हैं, जो कि देखा-देखी जो तलीमी निज़ाम चल रहा है उसी के हिसाब से हम भी चल रहे हैं। लेकिन कोई भी किताब ना हो तो ये नहीं है कि आजकल दौर ऐसा है कि हम चीज़ें पिक ना कर सकें या हासिल ना कर सकें। तो नेट का दौर है, तो हर चीज़ मिल जाती है। तो क्यों ना हम इस रमज़ान अपने दीगर जो काम है नेट पे या इंटरनेट पे जो हम करती हैं, देखती हैं, टाइम स्पेंड करती हैं, उसमें से थोड़ा-सा टाइम, ज़्यादा नहीं, बस सिर्फ थोड़ा-सा टाइम हम अपने दीन के लिए निकालें। एक मुसलमान के लिए जो कि नमाज़ बहुत ज़रूरी है, और इस्लाम के लिए, हमारे बच्चों के लिए, हमारी नस्ल के लिए। तो इस रमज़ान में हम कोशिश करते हैं कि जो 30 दिन, 40 दिन हमें जो रेगुलर मिलने हैं, तो हमने इसमें नमाज़ें पढ़ें, नफली इबादत करें और उसके साथ उस ज़ात से माँगें, वो ज़ात जो बहुत रहीम है, बहुत मेहरबान है, बहुत करीम है, जो अपने बंदों को देकर जताता नहीं है कि मैंने तुमको फ़लाँ चीज़ दी है, फ़लाँ चीज़ दी है। अगर हम उससे जितना भी माँगें, हमें माँगने नहीं आता, हमें माँगने का तरीका नहीं मालूम, लेकिन अल्लाह ताला की ज़ात मुबारक ऐसी रहीम व करीम है कि हम जो भी माँगे, जितना भी माँगे, वो हमें जताता नहीं है, हमें बतलाता नहीं है, हमें वो अता करता है। किसी भी सूरत में वो हमें अदा करे, हमें वो देता है। हम बंदे जो हैं उससे माँगते हैं, उसके दर से माँगे। एक मुसलमान का फ़र्ज़ भी यही कि हम उसके दर से माँगे। हम जैसे दूसरों की ज़िम्मेदारियाँ अदा करते हैं बहुत सी, तो उसके साथ हम अल्लाह की अता करदा नेमतों और रहमतों का भी अगर शुक्र अदा करें, नेक अमाल करें, तो शुक्र अदा ये नहीं है कि हम बैठे रहें किताब तस्बीह लेके, कुरान पाक लेके। बहुत से अमाल ऐसे हैं जो हम कर सकते हैं। दुनियादारी के बहुत से ऐसे काम हैं जो हम कर सकते हैं, जो नेक अमाल हैं अल्लाह ताला की ज़ात के। तो अगर हम दुनिया के सब झमेलों में भूल जाते हैं कि कौन से काम अच्छे हैं, कौन से बुरे हैं, कौन से हक़ पे हैं, कौन से नाहक़ हैं, लेकिन हमें चाहिए कि हम दुनियादारी के साथ-साथ, ज़ाहिर बात है दुनियादारी का काम चलना ही चलना है और हमें इस रेस में चलते रहना है। हम इसको छोड़ नहीं सकते, इससे कट ऑफ नहीं हो सकते, इसको हम फ़रामोश नहीं कर सकते, लेकिन हमें दुनिया के साथ-साथ अल्लाह का हक़ अदा भी करना है, जो कि आजकल मुश्किल है लेकिन नामुमकिन नहीं। मगर हम जब कोशिश करेंगे तो हर नामुमकिन को मुमकिन कर सकते हैं। हम शिकायतें तो बहुत करते हैं कि अल्लाह ने उसको इतना दे दिया,
وہ اس قابل نہیں ہے، اللہ نے پھر بھی اس کو اتنا نواز دیا، اتنا کچھ دیا اس کو، ہم شکایتیں کرتے ہیں۔ اگر ہم شکایت کرنے کی بجائے اپنے اعمال پر توجہ دیں، اللہ تعالیٰ جو نوازتا ہے ہمیں، اگر ہم سانس لے رہے ہیں، بالکل صحت مند ہیں، خوش و حال ہیں، اللہ تعالیٰ نے ہمیں گھر دیا ہوا ہے، بچے دیے ہوئے ہیں، عزت کی روٹی دی ہوئی ہے، تو ہم اللہ تعالیٰ کا شکر ادا کرنے کے بجائے اس کا دوسری شکایتوں میں لگے رہتے ہیں کہ اللہ نے اس کو اتنا دے دیا، اس کو اتنا دے دیا، وہ اتنا کام نہیں کرتا، اس کو بہت نواز دیا۔ تو دوسروں کی ٹو میں لگنے کے بجائے ہم اپنے آپ پہ کام کرتے ہیں، اپنے نفس پہ کام کریں گے، جتنا ہو سکے زندگی میں اللہ کی دی ہوئی ہر نعمت کا، ہر رحمت کا ہمارے پاس کوئی بھی ایسا نہیں ہے کہ ہم اس کا شکایتیں اس کو اس ذات مبارکہ کو کریں، کیونکہ وہ رحیم کریم ذات ایسی ہے کہ ہمیں ہر حال میں نوازتا ہی ہے۔ تو ہم دوسری رمضان کی تیاریوں کے ساتھ ساتھ جو ہے نا، ہم پریپریشن کر رہی ہیں رمضان کی، کوکنگ کی، سموسے، رول، پٹی ہے وہ چیزیں بنا کے رکھ رہی ہیں، تو کیوں نہ ہم یہ بھی تیاری کریں، یہ عہد کریں کہ اس رمضان ہم خود کو بدلیں گے، اسلام کی طرف رجوع کرنے کی کوشش کریں گے۔ جو ہم ٹائم ادھر ادھر کی باتوں میں یا کچھ اور ڈیزائننگ میں یا کوکنگ میں بلا وجہ کے پکوان میں ہم ویسٹ کرتے ہیں، یا اور بھی کئی کام ایسے ہیں دنیا میں ریگولر لائف میں جو ہم ٹائم ضائع کرتے ہیں، تو ہم تھوڑا سا ٹائم بالکل اپنی زندگی کے 24 گھنٹوں میں سے تھوڑا سا ٹائم اس بات پہ، اس کام کے لیے نکالیں کہ ہم نے نماز پڑھنی ہے، کوئی نہ کوئی احادیث کی کتاب لے لیں، کچھ نہیں لے سکتے قرآن پاک کی تلاوت کو، جہاں پہ آپ 10 منٹ آدھا گھنٹہ پڑھتی ہیں وہاں پہ 5-10 منٹ زیادہ کر دیں، نفلی عبادات شروع کر دیں، اور اس کے ساتھ کچھ اور ایسے کام، کسی کو کھانا پکا کے دے دینا، یا کسی کی خاموشی سے مدد کرنی، ایک کہتے ہیں نا کہ ایک ہاتھ سے دو تو دوسرے ہاتھ کو بھی پتہ نہ چلے صدقہ وہ ہے، تو اس لیے ایسی کوشش کریں بجائے کسی کو بات سنانے کے کہ تمہارے پاس یہ ہے، تمہارے پاس فلاں چیز ہے، یا اس کے پاس فلاں چیز ہے، اللہ نے اس کو اتنا نواز دیا ہے، ان سب باتوں میں اپنی قوت کو ہم ضائع کرنے کی بجائے صرف اس بات پہ توجہ دیں کہ ہم نے اپنے آپ کو چینج کرنا ہے، ہم نے اپنے آپ کو بدلنا ہے، ہم نے نماز کو اپنی زندگی میں باقاعدگی لے کے آنی ہے نماز کے لیے۔ اگر ہم نماز پڑھیں گے تو ہمارے بچے بھی ہمارے دیکھا دیکھی نماز پڑھیں گے، اسلام کی طرف رجوع کریں گے اور نیک بنیں گے۔ اگر آپ میری بہنوں کو تھوڑی سی بھی میری باتوں سے موٹیویشن ملی ہو تو خود کو ضرور تیار کریں اس دن کے لیے جو کہ لکھا جا چکا ہے سب کی زندگی میں، سب کے لیے۔ تو میں صرف یہی کہوں گی، کام تو ریگولر لائف میں ہوتے رہتے ہیں، ہم وہ شیئرنگ کرتی رہتی ہیں، روز ہم نے یہ پکا لیا، ہم نے یہ کام کر لیا، ہم نے صفائی کر لی، ہم نے کھانا وغیرہ بنا لیا، برتن دھو لیے، بچوں کو پیمپر کر لیا، تو ہمیں خود کو، خود کی ذات کو، کیونکہ بڑے جو ہوتے ہیں وہ بچوں کے لیے، بزرگ جو ہوتے ہیں وہ بچوں کے لیے مشعل راہ ہوتے ہیں، تو ہمیں اپنے بڑوں سے سیکھنا چاہیے، جو انہوں نے غلطیاں کی، جو ان سے کچھ ہو گئیں، ہمیں وہ نہیں کرنی چاہیے۔ ہمیں ایک ایسے دور میں ہے جہاں پہ سب کچھ میسر ہے، تو ہمیں نیک راہ پہ چلنے کی تھوڑی سی کوشش کرنی چاہیے، تو اللہ تعالیٰ آسانیاں فرمائے گا انشاءاللہ۔ اللہ تعالیٰ کے ساتھ بہت رحیم ہے، بہت کریم ہے، وہ سب کو عطا کرتا ہے، اور اسی دعا کے ساتھ کہ اللہ تعالیٰ اس رمضان المبارک میں سب کی لیے آسانیاں عطا فرمائے، سب کو بہت بہت زیادہ خوشیاں دیکھنا نصیب فرمائے، اپنے بچوں کی، اپنے گھر والوں کی۔ اسی دعا کے ساتھ ملتی ہوں آپ لوگوں کے ساتھ نیکسٹ ولاگ میں، تب تک کے لیے اللہ حافظ۔ جو ہی بنے رہیے، جن سسٹر نے میرے چینل کو ابھی تک لائک نہیں کیا، سبسکرائب نہیں کیا، شیئر نہیں کیا، تو ان سے ریکویسٹ ہے کہ میرے چینل کو لائک کریں، سبسکرائب کریں، شیئر کریں، اور میرے چینل کو سپورٹ کریں۔ ملتی ہوں آپ سے نیکسٹ ولاگ میں، اللہ حافظ۔